डॉक्टर पुलिस संगे सफाई कर्मचारी आइल भारत में कोरोना महामारी। डॉक्टर पुलिस संगे सफाई कर्मचारी जान पर खेल के रोज बचावतार जान हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। चौबीस घंटा ड्यूटी करता लोग रुक के देशवा के सेवा में मारी भीतर भूख के। 24 घंटा ड्यूटी करता लोग रुक के देशवा के सेवा में मारी भीतर भूख के। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। ऐसन बीमारी में खुले नौकीत हो। पूरा भरोसा की भारत जाई जीत हो। ऐसन बीमारी में खुले नौकीत हो। पूरा भरोसा की भारत जाई जीत हो। बानी विश्व गुरु अपन भारत महान हो। राजा राजेश के सो करता सलाम हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। आइल भारत में कोरोना महामारी। डॉक्टर पुलिस संगे सफाई कर्मचारी जान पर खेल के रोज बचावतार जान हो। करे अभिनंदन अपन पूरा हिंदुस्तान हो। करे अभिनंदन अपन पूरा